आनन्दकर्पूरमङ्गलनीराजनं दर्शयामि। ओं लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजधान्यां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूत समस्तलोकदेववन्तां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धदेव कंडुवै वंडोटे श्रीमन्मन्दकटाक्षलब्धदेव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्रां त्रैलोक्यं कुटुम्बिनीं सर्जां वन्दे मुकुन्दप्रियां। आपदां धातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते। ओं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नमः। महागणाधिपतये नमः। लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजधान्यां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूत समस्तलोकदेववन्तां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धदेव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां राम त्रैलोक्यं कुटुम्बिनीं सर्जां वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती अस्क्रिप्ट श्रीलक्ष्मी वरलक्ष्मी च प्रसन्ना मम सर्वदा आनन्दकर्पूरमङ्गल नीराजनं दर्शयामि नमस्करोमि। ओं ध्याननाम ఇలా వేసేయండి పటాల దగ్గర ఎక్కడైనా పర్వాలేదు। ఓం యస్య వోనామ రూపాభ్యాం యా దేవి సర్వమంగళః టైం అయిందా? ఎస్సి ఓనాం రూపాభ్యాం యాదే వేశ్వరోమంగళ త్రయో సంస్మరణాత్మసాం సర్వతో జయమంగళం లాభస్తేషాం జయస్తేషాం కృతస్తేషాం పరావ ఏషాం ఇంది వర్షేమృదేస్తో జనార్దన శ్రీ మహాకాళీ మహాలక్ష్మి మహాసరస్వతి నమో నమః। విజయవాడ కనకదుర్గ అమ్మవారిని అలా కంట్లోకి తెచ్చుకోండి। ఓం ధ్యాననామచేతాంసి దేవి భగవతి హిసాబలాదా కృష్య మహాయా మహామాయా ప్రేచ్యతి। ओं दुर्गे स्मृतार्षभीतमशेषजंतो स्वस्थे स्मृतामतीव स्वभां ददासि दारिद्र्य दुःख भयहार्निकात्वदन्या सर्वोपकारकरण ऐसदार्द्रचित्ता सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरीनारायण नमोस्तुते। ओं शरणागत दीनार्थपरित्राणपरायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायण नमोस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयेभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्ते। रोगान् शेषां नपंसदुष्टान् रुष्टात् कामान् सकलान् अभिष्टान् त्वामाश्रितानां नवपन्नराणां त्वामाश्रिता ह्यश्रयितां यान्ति। ओं सर्वबाधाप्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वयाकारी अस्मद्वैर्विनाशनं ये ये तत्परमोङ्गुह्यं सर्वरक्षाविशारदं देव्या सम्भाषितस्तोत्रं सदा साम्राज्यदायकं शृणुयाद्वा पठेद्वा पाठयेद्वापि यत्नतः परिवारयितो भूत्वा त्रैलोक्य विजयी भवेत्। श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वत्यै नमः। महालक्ष्मी अनुग्रह सिद्धिरस्तु सरस्वती अनुग्रह कटाक्ष सिद्धिरस्तु।